ये पायरीन देखेर छ करताणी जादा न बोलता म कार्यक्रमेन सुरुवात करूचू। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो श्री ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की। जवाहर मुखे जगदंबा देवी की जय। गुरुवर्य भाऊराव महाराज की, सेवालाल महाराज, गोपाल कृष्ण भगवान की। आओ, भारी मीठे लाग रे दिनाम कोई, ए कृष्ण कहो चाहे राम रा। ए भारी मीठे रा जगे माती नाम। कृष्ण कहो चाहे राम। ए भारी मीठे लाग रे दिना। भारी मीठे लाग रे दिना कोई। ए राम नाम लीधो तो हनुमान भाई। दुर्नागिरी वटा लायो एके हाथे माया। रावणेर लंका बाळ नाको जा। भारी मीठे लाग रे दिना कोई रा। ए राम नाम लीधो तो हनुमान देख। वटा लीधो गटला रे उड़ान भी ठोक। ए मा शक्ति लायो रे भगवान। भारी मीठे लाग रे दिना कोई। कृष्ण नाम लीधी मारी धूरपता बाई। वीज तपचायो काना भरी सभा माया। ए अना साडी पुरायो रे भगवान कोई। कृष्ण भजो जय राम। भारी मीठे लाग रे दिना कोई। कृष्ण भजो जय राम। ए कृष्ण नाम लीधो तो सुदामर देवा। हो, बोल। बोदे पोवा माई तो सत भरा जावा। ए बोदे पोवा खादो रे भगवान। कोई कृष्ण भजो जय राम। भारी मीठे लाग रे दिना कोई। कृष्ण भजो जय राम। ए कृष्ण नाम लीधो मारो, ए सुदामर देवा। सत भरो पोवा माई बोदे पोवा खावा। ओरी नगरी कीदो रे भगवान कोई। कृष्ण भजो जय राम। भारी मीठे लाग रे दिना कोई। कृष्ण भजो जय राम। राम नाम लीधी मारी मीरा जना बाई। वाह भाई वाह। देवेन रे घर बलान घटी उपसाई। एक, दोन, तीन। जनार छाणा विणायो रे भगवान कोई। कृष्ण भजो जय राम। कोई नाम कोई। कृष्ण भजो साई राम। हा, हो। देखो बा, ये भजने बदल, देखो, आज भाई भेनेरो नातो तुटगो जको रायसिंग गोविंद चव्हाण राहणार। हेलो। रंजनी तांडा। देखो, भगवानेर वटली छ बाबा, चाबी केवडी फेरा नाकच। हा। मोटो रेताणी रेगो, नानकी भेंड गरगी। अबे ये जमानेर माई काय वेरोच, बाप चले जारेच, बेटबेटा चले जारेच, न बाप काय को कुचो देरोच। काय भगवानेर महिमाच नाळी छ माया। जो भेने बदल उ दुखी भाई ओर सामती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। पायल गणपत आडे, ओ हमार ओ बेटी सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। भगवानेर नाम लो, भारी मिठे लागरे ती नाम, कोई कृष्ण को चाई राम। रामेर तरी नाम लो, कृष्णार नाम लो, काई तरी लो, पण भगवानेरो नाम लो, भगवानेरो नाम। देखो, प्रेम कवडा छ। धुरपता सग भेन कृष्णार छेईचा। पण भगवानेन भेन दिकायनी। भगवानेन, भगवाने सारू कुण प्रेम कररोच, ओन जात चायनी, पात चायनी। ओन काई, ओर माई भेदच छेई, वे भेदच। कृष्ण नाम लीधी धुरपता बाई। साडी पुरायो भरी सभार माई, लाज बचायो भगवान, लाज बचायो। अन आपण लाज बचायनी काई, आपण लाज बचायनी। आपण हानू राणी केताणी लाज बचायनी, लाज बचायनी। ये भजने बदल शिवराम आनंद आडे, ओ मासा सामुती 11 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। देखो ये घरेन आज महाभारत बोलिया, रातेन गणेश मामा उदलक ऋषीर, नाशिकेतेरो जन्म, मस्त मस्त से कथा, कर्मगती मनक्यारी, से कर्मगती पच चाले। भजने मात्रा कोई फरक कोनी पडो। रातेन भारी विषय चालोच। रावणेर कर्मगती, अमर सिंग बोलो, हमही ऊज बोले, अन वरी बी कर्मगती रज बोलो, कर्मगती रज। कर्मगती मनक्यान काई करच अन कत ले जावच, कत छोडच। कर्मगती मनक्यारी। पण न, कनाई चुकेवाळ छे, कनाई चुकेवाळ छे। देवेर भजन तो बोलियाज, महाभारत बोलिया, पण आज लास्टेरो दन छ। ए झिजा मासीरो, आज ओरो भजन बोला, ओरो भजन। बोला। भगवान तारी चाबी न फेरा नाको रे, फेरा नाको। मार दुधेरी गावडी मरा नाको रे, मरा नाको। नाती पोतेरो वनवास कराओ नाको रा। ए भगवान तारी चाबी फेरा नाको, फेरा नाको। मार दुधेरी गावडी न मरा नाको रे, मरा नाको। बेटा बोडीरो वनवास करा नाको रे। ए आज घरेरी कवाडी वेती रे मासी। अहो। कवाडी वेगे वनवासी। अरे वा। ए आज आंगणे मा ठालो रकाड नाको रे, रकाड नाको। दुधेरी गावडी न मरा नाको रे, मरा नाको। बेटा बोडीरो वनवास नाको। आहो। बाबा, जुनक पान घरेर कवाडी रेणु मारोती। कवाडी जर तुटगी तो कतरी कतरा छेळी पिलपिला घरेम जावच, घरेमा। ये भजने बद्दल अंकुश जयवंतराव आडे, लवकुश गणपत आडे, ओर सामती 11 रुपया सप्रेम भेट आवो तरी धन्यवाद। विनायक नंदराम आडे, ओ हमार बंधु सामती 21 रुपया सप्रेम भेट आवो तरी धन्यवाद। और साथों साथ, हाँ, हमार तांडेरो नायक शंकर गंगाराम राठोड, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट आवो तरी धन्यवाद। और साथों साथ संदीप देवराव जाधव, हमार तांडेरो व्यापारी, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट आवो तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। भगवानेर चाबी केवडी फेरच, केवडी बी। फेरच। वटलो सटलो करनाकच, वटलो सटलो। करनाक। अरे गोरगरीबेर, हा, आंधळेर हाते माहिती। हा। आंधळो लकडीरी सारे चालच। हा। वो लकडी जर खोसनाके जयवंतराव, हा, तो आंधळेन आंग काई सदरेनी, काई सदरेनी। ए भगवान तारी चाबीन फेरानाको रे। फेरानाको। मारी दुधेरी गावडीन मरानाको रे। मरानाको। बेटा बोडीरो वनवास। नाको रे। ए आंधळो रे चाल लकडीरे भरोसे प। हो हे। आज वेळ आईच रे आगीती देख। ए आंधळेरी लकडी खोसानाको रे। खोसानाको। मार दुधेरी गावडीन मरानाको रे। मरानाको। बेटा बोडीरो वनवास करा नाको रे। ए वेती घरेरे माई जिजाबाई। हा, हा, हा। दी बेटा दी बेटी उदरे माई। अरे वा। आज आंगणेन ठालो र काढनाको रे। काढनाको। ए मारी दुधेरी गावडीन मरानाको रे। मरानाको। बेटा बोडीरो वनवास करानाको रे। आहो। ए कुटुमेर माई, ओ झेजी मासी रे, हा, बिचा मामारे उदरेर माई, हा, दी बेटा आणि दी बेटी उदरेम आवगे, उदरेम। आवगे। डाव मनक्या घरेम रेणू, हा, पण ई आपणे सारू रेणू। हा। पण वन बलाणो आवगो तो वन जरूर जाणो छ, जाणो। अब डावच काई की अब मोटियार चले जारेच, मोटियार चले। अरे। ए तारी वाट जोवच तारी। तार मोट बेटी ए सकुए बाई ए रंजनी माई। हो हे। तारो वाट देखरोच मोटो जमाई, मोटो जमाई। आज मायेरो ठालो नर काढनाको रे। काढनाको। मारी दुधेरी गावडी मरानाको रे, मरानाको। दोई भेने भळताणी आई। जलमली जिजायाडी रंधणी माई। हो, बोल। आणि याडी रे उदरे माई। अरे वा। गोविंद चव्हाण राजा रंजणी माई तारी। सकुन रुकाय आई काई तारी। ए रंजणी ते होतो गामेरे माई। हो, बोल। सकू तारे मायरान आई काई। ए वाटे पर केनी दिकाई। ए रुकाओ ना सकू आई काई तारी। आज ओ धानी याडीर कुळेर माई, हा, हा। ओ गोविंद चव्हाणेर, हा। ओ रंजनी गामेर माई, हा। ए झिजा मासीरो जलम हुयो, जलम। हो। काई दनेर बाद जलम वेगो तो। हा, हा। याडी बापेन कतीतरी देदान, हा। ए बेटीर कार्य पार पाणू लागच, पार पाणू। लागच। वळान लायेच पोटिया माई। आहा, हा। ओ बिचारे गळे मा माळ घाली तुया। दी बेटा आये उदरे माये। दोई भेने भळताणी आई काई ये। तारी याडीन सोबते म लाई काई ये। हा, सौभाग्यवती ननुका अशोक राठोड, ओ हमार भेने सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। और साथोसाथ, हा, सुमनबाई विठ्ठल राठोड, ओ सासून सुख शांती म्हणू करताणी 21। हा, सौभाग्यवती छायाबाई राजू राठोड, ओ सासून सुख शांती म्हणू करताणी, ओ बोडी, दोई बोडी सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। हा, हा, गबा पार्वताबाई जंगम, राहणार पोटा, गाव पोटा यांच्याकडून 20 रुपये सप्रेम भेट येते तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। ए मनक्यारो एकळावा। हा, हा। मनक्या मायरो, मनक्या जर सोनो जर चलो गो। हा। ई मनक्या कती भळेवाळो छे, कती भळेवाळो। छे। मोटो भाई बेटो जाय आंगणे माईया। हो, हे। ए सुंदल नाजी आता जावोया। नानकी रे ना भाळेती काई। जिजायोडीना सोबते मला गाय। कोई बेरे भळताणी आई। गाय, जिजायोडीना सोबते मला गाय। ए दवाळी रो सण आयो कोई छेया। हा, हा, हा। राय सिंगार गो एकलो भाईया। अरे वा। कोई भाई बेटे सोरगे माई। जिजायोडीना सोबते मला गाय। रुकाल सकू दोई आई। गाय, जिजायोडीना सोबते मला गाय। ए रुका बेटी दिनीची कांडली माई। आहा। नानक्या ए तारो विनायक जमाई। ए वाटे पर केनी भळी। सगाई जिजायोडीना सोबते मला काय। ए दोई वेळे भळताणी आई। काय जिजायोडीना सोबत लाय काय। मनक्या एकणा, मनक्या माईती चलो गो रे। हा। ई आपण केवढी तरी भजन बोलेर छ। हा। पण ई काई भळेर वात छे, भळेर वात छे। आज मोटो भाई रेताणी आंगणेर माई बेटो छ, मोटी भेने आंगणे बेटी छ। हा। भगवानेर चाबी कस भा, कमाल छ, कमाल। जेर सारू मनक्या, चार दने जगेर माई प्रेमेती रेणो, प्रेमेती। गर्व अभिमान न छोडता, हा। गर्व अभिमानेन छोडताणी भगवानेर नाम लेणो, ईज मनक्यारो कर्तव्य छ, ईज मनक्यारो कर्तव्य। ये भजने बदल रामदास रीतिराम राठोड ओ मोट्याड़ीन सुख शांती म्हणू करताणी 21 रुपया सप्रेम भेट तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। पंढरीनाथ महाराज।